ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीं मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं
कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय
अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरै पुरै नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरै पुरै नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरै पुरै नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरै पुरै नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरै पुरै नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरै पुरै नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरै पुरै नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरै पुरै नमः। ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरै पुरै नमः।